ओ माय गॉड दया। होगे सर। मोला एती कहूँ जगह ला लाश के खुशबू आत हे। लेकिन सर, एती तो दूर दूर तक लाश के नामो निशान तक नहीं है। वही तो दया, वही तो। सर। हाँ अभिजीत। लाश। ओ माय गॉड। सर, लाश। ओ माय गॉड अभिजीत, एकर मतलब समझत हस? का सर? कातिल ह हमन ला जानबूझ के गुमराह करे के कोशिश करत हे, नी तो ये लाश ला हमन के पाछू में काबर छोड़ही? सर, लाश ला पोस्टमार्टम बर भेज दी। ना अभिजीत, इसना भूल के भी कोशिश झन करबे। इनफैक्ट, कातिल भी ई चाहत हे कि हमन एला पोस्टमार्टम बर भेजी। तब का किया जाए सर? चेंज, लोकेशन चेंज। चल धर मूलर। नहीं यार, भैंसा के सारा। ओ माय गॉड दया। का होगे सर? ये लाश आखिरी बार करमत्ता भाजी खाए रहिस। हैं? लेकिन सर, करमत्ता भाजी तो मिला नहीं है सीजन में झांट। वही तो अभिजीत, वही तो। ए केस तो खंभा कस लंबा होत जात हे। तो सर, अब का किया जाए? एक काम किया जाए, तुमन पता करा कि एरिया में कोन कोन करमत्ता भाजी बेचथे। हाँ। मैं ओतका बेर ल मूत के आत। चल। एसीपी सर, अतना दूर हम सिर्फ एक झी करमत्ता भाजी बेचथे। खड़े खड़े मोर मुंह का देखत हस? ओको 2 किलो हमू मन बर ले आ। आधा किलो मोरो बर। सर, मैं तो कहत हँव वीडियो थोड़ा लंबा नहीं होत, क्लाइमेक्स थोड़ा जल्दी कर देतेन काय? सर, ओकर नंबर नहीं लगत हे। तो चलिए ओकर घर। का? का होगे सर? ड्रीम इलेवन में मोर कैप्टन अउ वाइस कैप्टन आउट होगे। सर, ये ओकरे घर हे जो करमत्ता भाजी बेचथे, लेकिन कुंडी देवा हे। तोड़ दो। ना, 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 दया। कातिल के साजिश हे। हो सकत हे कातिल ह शादी नेवता गे होही, अभी सीजन चलत हे। अब का किया जाए? इंतजार दया, इंतजार।